हाँ वो, धनेश कहाँ हे? धनेश! कहाँ गया? अरे सेवक ला मिर्गी मार दे। का मजाक करथस यार, अभी तो आधा आधा मार के चुन्नू पान ठेला में बैठे हे, अइसे कइसे मिर्गी आ गे? अरे भैया, मजाक के समय नोहे, सही में थरथरा के गिर गे। चल तो। साले ले तभी कोवा मारे रहेन काका, कइसे हो जाही एकदम अचानक? हैं? हेलो, एम्बुलेंस। हाँ, हाँ, बाजार चौक, शीतलापारा, रायपुर। जल्दी आ तो, जल्दी आ। ए सेवक, सेवक। हट तो दाई, हट, हट, हट। ए सेवक। ए सेवक। सेवक। ए, सुन ना काका, ए माटी तेल पियास में मिर्गी मारथे कहिथे, जा माटी तेल लेके आबे, जा जल्दी जा। सेवक, ए सेवक। अरे, चप्पल से उठा। घुच, घुच, घुच। ए धनेश, ए दे। पिला, पिला। वो दे, एम्बुलेंस आगे काका, एम्बुलेंस। उठा, उठा लो। मरीज तो खतरा से बाहिर हे, लेकिन एला माटी तेल कोन पिलाय हे बे? वाह, हमन पियाय हन गा। मरीज खतरा ले बाहिर हे ना, देख। का मोर भतीजा एक डॉक्टर से कम हे? साले, जिंदा आदमी ला माटी तेल पिला के मारे के कोशिश करत हस बे। मैं कहाँ पियाहूँ गा, ये डोकरा पियाइस हे। ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। डबो डटा रे।